ज्याझ्वः नेवाः म्ये झ्वः। छिकपिं सकसित ज्वजलपा व अभिवादन दु। थौं हथासं नेवाः म्ये झ्वःया त्वपं ज्याझ्वः ज्वना वया। थौंया त्वपं जनकवि दुर्गालाल श्रेष्ठया बारे छतांबेस ज्याझ्वः कथं न्ह्याकेत्यना। खला जनकवि दुर्गालाल श्रेष्ठया बारे अध्ययन यानाः बांलाक ज्याझ्वः न्ह्याकेगु बिचाः यानाच्वनागु खः। तर थौं दुर्गालाल श्रेष्ठजुया फेसबुकय् पानाय् वय्कलं दुर्गा छंगु बुदिं थौं म्वः छुनाः छपु कविता पोस्ट याना तयादीगु जुयाच्वन। थौं वय्कःया जन्मदिं धकाः स्यूबलय् जि ला सिमा कुतुं माकः थें जुल। थथे छाय् धयागु धाःसा वय्कःया जन्मदिं खुन्हु वय्कःया बारे नेवाः म्ये झ्वःया छतांबेस ज्याझ्वः न्ह्याकेगु मतिइ तयाच्वनागु खः। थौं वय्कलं हे वय्कःया बुदिंया कविता च्वयातःगु खंबलय् जि ला वयाः थ्वयाः मन्त। उकिं न्ह्याथे हे जूसां वय्कलं च्वया तयादीगु म्ये जक हाय्काःसां वय्कःया जन्मदिं लसताय् नेवाः म्ये झ्वःया छतांबेस त्वपं ज्याझ्वः न्ह्याकेगु बिचाः यानाः स्क्रिप्ट दय्का। जनकवि दुर्गालाल श्रेष्ठया 87क्वःगु जन्मदिं लसताय् वय्कःयात दुनुगलंनिसें भिंतुना देछायाच्वना। वय्कःया जन्मदिं लसताय् हथासं रेकर्ड यानाः न्ह्याकेत्यनागु थ्व नेवाः म्ये झ्वःया लागि वय्कःया बारे खास जानकारी तयार याये मफुत। थुकिया लागि जिं न्यंमिपिं सकसिके क्षमा फ्वनाच्वना। जनकवि दुर्गालाल श्रेष्ठया जन्मदिंया लसताय् वय्कःया बारे खास जानकारी बी मफुसां वय्कलं चिनाः म्येया रूप बियातःगु थीथी म्ये हाय्काः वय्कःयात भिंतुना देछायेगु ग्वसाः याना। दक्वसिबय् न्हापां वय्कलं फेसबुकय् पानाय् वय्कःया जन्मदिंया झ्वलय् च्वयादीगु कविता छपु ब्वनाः न्यंके। न्यनादिसँ, कविताया छ्यं दु, दुर्गा छंगु बुदिं थौं। चाय्कं छुइगु सिनाया नां हे जन्मदिं हनीगु जकं मखु ला, मखुसा महय्कुसें धा दुर्गा, छंगु छु हे दु महुइगु पला। थःगु कुलय् वा जाति जक नं छंगु हिचःतिं जूगु छु दु, न त धा कविता जक नं छंगु भुतुलिं मि जुयाः च्याये फुगु दु। राप दुसां नं छंगु व कविता थौंतले मि जुयाः च्याःगु मदु, छगू नसलया राज्य जुलं नं जूगु जुलं छं याये फत छु। कित थौं हे सां छं पाः फय्कि, म्वाकं सी दुन यक्वं न्हां, सी हे माःसां मखुत लिचिले आः, ब्वालाकाकां वये जि दना। न्यनादिल कविया च्वसां कविया कविता। अभ्यास मदय्क हथासं ब्वनागु जुयाः ब्वनाया सवाः मताः जिं हे। कविताया बारे छिगु छुं टिप्पणी दःसा च्वयादिसँ अथवा वय्कःया बारे छुं अभिव्यक्ति भिंतुना बीत कमेन्ट बक्सय् च्वयादिसँ। ज्याझ्वःया न्हापांगु म्ये न्यने, जीवन छकः निन्हुया नखः छुतें छुतें लुइ छुं मखयाबी। प्रेमध्वज प्रधानया सः व लय् च्वमि जनकवि दुर्गालाल श्रेष्ठ हे। न्यनादिसँ कविया दार्शनिक पहःया म्ये। जीवन छु खः निन्हुया नखः, छुथें छुथें लुइ छुं मखयाबी। जीवन छु खः निन्हुया नखः, छुथें छुथें लुइ छुं मखयाबी। जीवन छु खः निन्हुया नखः, छुथें छुथें लुइ छुं मखयाबी। वये हे धकाः नवये दु, च्वने हे धकाः नं च्वने दु। वये हे धकाः नवये दु, च्वने हे धकाः नं च्वने दु। बरु खः थ्व स्वसंगु जिगु ई, थुलि हे मखा दु झीगु। थथे हे थ्व ब्वइ, लाथें हे थ्व सुइ। थथे हे थ्व ब्वइ, लाथें हे थ्व सुइ। छु थें, छु थें लुइ, छुं मखया। जीवन छु खः, निन्हुया नखः, छु थें, छु थें लुइ, छुं मखया। यय्‌कां यःगु जिगु थ्व प्रेम हे थज्याःगु। यय्‌कां यःगु जिगु थ्व प्रेम हे थज्याःगु। आखिर थ्व हे थुलि खः, गुलि नं दु झीगु धायेगु। थुलि हे मखा थ्व जिन्दगी, थुलि हे मखा थ्व जिन्दगी। छु थें, छु थें लुइ, छुं मखया। जीवन छु खः, निन्हुया नखः, छु थें, छु थें लुइ, छुं मखया। न्यंमि पासापिं, थौं झीसं जन्मदिं हनाच्वनाम्ह जनकवि दुर्गालाल श्रेष्ठयात अप्वःसिनं मार्साय् नं धायेगु याः। छगू इलय् वय्कः कन्या मन्दिर हाइस्कुलय् नेपाल भाषाया गुरु खः। थथे हे सिद्धार्थ वनस्थली स्कुलय् नं स्यनादिल। उकिं नं वय्कःयात अप्वःसिनं मार्साय् हे धायेगु याः। थन नं झीसं वय्कःयात मार्साय् धयाः सम्मान याये। मार्साय्‌या बारे हथासं ज्याझ्वः न्ह्याकागु जुयाः च्वय् नं थाये धुन, उकिं थौंया ज्याझ्वलय् दुथ्याकेगु हलं न्हापा हे तयार यानातयागु मखु। जिगु न्ह्यःने वय्कःया छुं छुं सफू दु, उगु सफू पुइकाः छु वल उकिया छकूचा ब्वनाः न्यंकेगु बिचाः याना। थुकथं न्ह्यःने दुगु वय्कःया न्हापांगु 15म्ह किसिचा सफू दु। थ्व नेपाल भाषाय् यक्व हे चूगु मचा सफू खः। थुकी मुक्कं 25पु मचा कविता दु। गुलिं कविता मचा म्ये जुयाः पिहां वये धुंकल। थ्व पुइकाः स्वइबलय् सिँफाइम्ह शीर्षकया कविता न्ह्यःने वल। आः थ्व हे कविता छपु ब्वनाः न्यंके त्यना, न्यनादिसँ। सिँफाइम्ह। झुइँ झुइँ कःति तिकितिकि चःति फुर्र सिँधुलं म्ह छम्हं छुति। निभालं क्वय्की चःतिं न्यय्की प्वाथं कःधिया जालय् क्यंकी। कुमिं घुर्की ल्हाः निपा संकी कःति सलं अले ति जक ह्यय्की। छध्वः क्वचाय्की मनय् खँ जाय्की उसिनाः जाकिं गुलि हे संकी। पलख छजाःदी झसुकाः ब्वय्की मल्ताचि लिसे घःमरि घुर्की। न्हिच्छि ज्यालाः घौछितः पाय्छि हन्चितः गय् याये नुगलय् वाय्की। पिने नं कःति दुने नं कःति गन जक सुत जुइ उलिमछि म्वःति। कविता थन हे क्वचाल। सिँफाइम्ह कविता धुंकाः लोकं ह्वाःगु मचा म्ये न्यनादिसँ। चखुंचा चिरचिर बखुंचा घुरघुर क्वचां क्वाः क्वाः याइ। झंगः जूसां चखुं बखुं बोलिं यानाः पाइ। बोलि अथवा भाय् धइगु जात अनुसार पाइ। थःगु भाय् धइगु सकसितं उलि हे तःधं, उलि हे यइ। दाःसां ख्याःसां सी हे माःसां थःगु हे भाय् ल्हाइ धइगु शिक्षा बियातःगु थ्व मचा म्ये थथे हे धयातःगु दु। म्ये न्यनादिसँ। चिरि जूसां चखुंचा धइम्ह घुरघुर याइ मखु भाइ। दाःसां ख्याःसां सी हे माःसां चिरचिर हे जक याइ। न्यनादिल दुर्गालाल मार्साबया म्ये ग्वः न्ह्यू बज्राचार्यया संगीतय् छपु पुचः म्ये। दुर्गालाल मार्साब म्ये च्वमि जक मखु, वय्कःया परिचय कविया कविता खः। यक्व न्ह्यः न्यनातयागु खँ छगू दु। जापानय् लाखे छगः अज्याःगु कम्प्युटर दय्कूगु दु हं, गुगु कम्प्युटरं थीथी कथंया कविता च्वइ हं। थ्व ब्वनागु खः, ब्वनागु दक्वं खयेमाः धइगु मदु। थ्व ब्वनागुलिइ गुलि सत्यता दु मस्यू, तर नेपालय् नं कविता च्वइगु अज्याःगु छगः कम्प्युटर दु, गुगु कम्प्युटरया नां खः दुर्गालाल। जितः ला थथे हे ताः नि पासापिं, छिकपिन्त गथे ताः थें। वय्कःया खँ हे कविता जुयाः पिहां वइ, वय्कःया सासः हे कविता जुयाः पिलु वइ, वय्कलं खँ ल्हाःलिसे कवितां झ्वः छू वइ। दुर्गालाल मार्साबया कविताया बारे नांजाःम्ह समालोचक चित्तरञ्जन नेपालीं थथे च्वयादिल, दुर्गालाल श्रेष्ठया विशेषता छु धाःसां व सुरुइ गुगु शैली व प्रभाव ज्वनाः काव्य क्षेत्रय् दुहां वःगु खः, व हे शैली व प्रभावयात आःतकं सशक्त रूपं निरन्तरता प्रदान याना वयाच्वंगु दु। नेपाल सम्बत 1127 सालय् लुँहिति जःखः दुर्गालाल सरया म्येगुलय् थीथी संगीतकारतय्सं लय् तयाः रत्नशोभा महर्जन याकःचिया सलय् छंगु छन्त हे म्येचाः विमोचन जुल। थ्व ज्याझ्वलय् नांजाःम्ह गायक योगेश वैद्यं धयादिल, दुर्गालाल दाइया शब्द शब्दय् लय् दु। वय्कःया म्येगुलय् लसं हनेत छुं थाकु मजू, म्ये ग्वः ब्वंलिसे लय् ल्यूल्यू वयाच्वनी। योगेश वैद्यया थ्व अभिव्यक्ति सत्यता नाप यक्वं सःतिउ जुइमाः धइगु थः संगीत पारखी मखुसां अनुमान धाःसा याये फु थें च्वं। आः न्यने दुर्गालाल सरया म्येगुलय् योगेश वैद्यया सः, लय् ल्याय्म्ह संगीतकार न्ह्यू बज्राचार्यया क्यब दु स्वां दु छचाःखेरं स्व सिचुक फय् वइच्वंगु दु, फुक्क फुक्क दु तर मन मच्वं मेखे हे ब्वइच्वंगु दु। क्यब दु स्वां दु, क्यब दु स्वां दु छचाःखेरं स्व, सिचुक फय् वइच्वंगु दु। फुक्क फुक्क दु तर मच्वं मन मेखे हे ब्वइच्वंगु दु। क्यब दु स्वां दु छचाःखेरं स्व। हः छहः जक सलल संसां, तलल कंसां छतिकिल। वंगु बाखं छुं लुमथें, दुने गनं वंथें चल। खुल्ल खुल्ल मिना मिखां मन लजुया ज्वइच्वंगु दु। क्यब दु स्वां दु छचाःखेरं स्व। न्ह्यःने हुँ ताय्‌गः सिमाय् स्व, हिहिलना च्वन बीनिभा। जः नं जः जुल थन थः हे, जुइन बहनी जुइन आः। गन वना बकाय् भन मन भनुया वइच्वंगु दु। क्यब दु स्वां दु छचाःखेरं स्व, सिचुक फय् वइच्वंगु दु। फुक्क फुक्क दु, तर मच्वं मन मेखे हे वइच्वंगु दु। क्यब दु, स्वां दु, छचाःखेरं स्व। थज्याःगु म्ये न्यनेबलय् झुमिं यंकू न्यंलिसे लिसे लिसे कयाः न्यनाच्वने मास्ति वइ। थ्व म्येया म्येग्वः, लय् अले गायन स्वतां 101। नांजाःम्ह संस्कृतिविद् सत्यमोहन जोशीजुं दुर्गालाल सरया बारे छथाय् थथे च्वयादिल, वास्तवय् झी कवि दुर्गालाल झीगु मांभाय्‌या साहित्यया छगू अभिन्न अंग जुयाः वय्‌कःया नुगलय् दासि वइगु क्रान्तिकारी च्यूताः व बिचाः धइगु झी सकलयागु नुगःयात थातं सालातइगु छगू अमोघ वज्र हे खः। दुर्गालाल सरया यःत्यःया म्ये कम मजू, थथे धार्मिक म्ये नं उतिकं दु, अथे हे क्रान्तिकारी म्ये ला धुकू हे जुल। घाः जुयाः जक ख्वइगु खः, स्याःगुलिं सः तइगु खः। छपु क्रान्तिकारी म्ये, घाःया म्ये, स्याःया म्ये। म्ये हाःम्ह रामप्रसाद मानन्धर व पासापिं, लय् तःम्ह रामप्रसाद मानन्धर हे, च्वमि दुर्गालाल श्रेष्ठ। घाः जुयाः जक ख्वइगु खः झी, स्याःगुलिं सः तइगु खः। झी मसीनि, झी मसीनि धइगु चिं जक ब्वइगु खः। घाः जुयाः जक ख्वइगु खः झी, स्याःगुलिं सः तइगु खः। झी मसीनि, झी मसीनि धइगु चिं जक ब्वइगु खः। झीगु मसीनि, झी मसीनि धइगु चिं जक ब्वइगु खः। झी मसीनि, झी मसीनि धइगु चिं जक ब्वइगु खः। न्यनादिल छपु घाःया स्याःचाः म्ये। आः जिगु न्ह्यःने दुर्गालाल मार्साबया 2025 सालपाखे पिहां वःगु सल्छ्यंया बेला नांगु मचा कविता सफू दु। न्यंमि पासापिं, थ्व सफूया मू छम्वः खः। थ्व खँ छाय् पित हयागु धाःसां छगू ज्याझ्वलय् थ्व सफू मियाबलय् जिमि मामां जितः ब्वनेत धकाः उबलय् छम्वः पुलाः न्यानाब्यूगु सफू आः तक नं जिके सुरक्षित रूपं दनि। व हे सफू जिगु न्ह्यःने दु। आः व हे सफुतिइ च्वंगु छत्वाःचा न्यंके, न्यनादिसँ। शीर्षक तयातःगु दु च्वलय् जवाः व स्वहः। स्वहः धइम्ह मनूया नां खः। थ्व म्ये राजमति मिं लसय् हंक चिनातःगु खः। न्यनादिसँ, लसय् हंक मखु, जिं अथें ब्वनेत्यना। छगू गामय् स्वहः धइम्ह जासि वःगु बैसय् थ्यंम्ह च्वलय् जवाः ल्याय्म्ह छम्ह दु। त्याक त्याकां म्हया बानाः तुसिचा थें लावं लानाः चन्ता लानाः गुलि हिसि दु। कांया तुतां लाकाः यं थें स्वहःयात मचांनिसें मांम्ह बुबां त्वःता वन न्हां। बुरी अजि प्वतां हयाः ल्ह्वया फानाः नका तयाः थपाय्धिक जुयाच्वन न्हां। धुकू धाःसां पिकू धाःसां 10म्ह 20म्ह च्वलय् बथां दुया नामं थ्व हे थुलि न्हां। थ्व हे छगू लजगाःया भरय् च्वनाः निम्हय्सिया जीवन घचा तुलि न्हां। थ्व धुंकाः न्हाचः च्वय् धइम्ह पति रत्नशोभा महर्जनया सलय् म्ये न्यने। मय्जु रत्नशोभा महर्जन राजमति संकिपाया हिरोइनया केहेँ मय्जु खः। रत्नशोभा महर्जनया सः उलि हे बांलाः, उलि हे गिसु दु। वय्कःया संगीतय् छतां बेसी लगाव दुगुलिं वय्कःयात दान्य हिरा हःपाः सिरपालं नं सम्मान जुइ धुंकूगु दु। वय्कःया सांगीतिक खुबियात कयाः जुइ दुर्गालाल कविजुं वय्कःया म्येगुलय् वय्कःया याकः सलय् सिडी पिकयादीगु दु, छंगु छन्त हे। थ्व म्येचाकलय् च्वंगु म्ये च्वयादीम्ह दुर्गालाल श्रेष्ठ, हालादीम्ह रत्नशोभा महर्जन जूसां तःम्ह मछि संगीतकारया म्ये दुथिकातःगु दु। थ्व हे म्येचाकलय् च्वंगु म्ये न्यनादिसँ, दुर्गालाल श्रेष्ठ, जुगल डंगोल, रत्नशोभा महर्जन। थ्वय्कःपिं स्वम्ह मध्ये सु छु धइगु छिसं सीकादिल जुइ। कं नं स्वां जुइ, स्वां नं कं जुइ। कं नं स्वां जुइ, स्वां नं थें हे छं जक वइत न्हिला स्व। कं नं स्वां जुइ, स्वां नं थें हे छं जक न्यनादिल छपु बांलासे च्वंगु म्ये। दुर्गालाल सरया बारे थकालिम्ह साहित्यकार फणीन्द्ररत्न बज्राचार्यजुं थथे च्वयादिल, झसुकाःया कविता च्वइम्ह जुयाः दुर्गालालजुयात छझाः ख्वबिलो उपनाम तयाबिल, सुनां सुनां मस्यू। दुर्गालाल ख्वबिलो व ख्वबिलो जक नं धाइगु जुल। नेवाःत दबू प्याखंया पारखी जक मखु, प्याखं च्वइपिं, स्यनीपिं, म्हितीपिं, अले त्वाःत्वालय् बाचा बाचा ई तक नं प्याखं स्वया जुइपिं खः। थ्व हे क्रमय् नेपाल सम्बत 1088 सालपाखे दुर्गालाल मार्साय्‌वं च्वयातःगु निमन्त्रणा नांगु गीतिनाट्य नाचघरया दबुलिइ क्यन। बौद्ध साहित्यय् आधारित थ्व प्याखं तसकं बय्‌बय् जुल। व हे गीति प्याखंया छत्वाःचा म्ये न्यने, जिगु प्रेम धात्थें यदि प्रेम खःसा, वइके भतिसां जिगु प्रेम दःसा। निमन्त्रणा प्याखंया थ्व म्ये लिपा म्येया रूपय् नं पिहां वल। थ्व म्येया संगीतकार हुतराज शर्मा खः। म्ये हालादीम्ह प्रेमध्वज प्रधान व सुषमा श्रेष्ठया सलय् नं बिस्कं मी दु। आः न्यनादिसँ सुषमा श्रेष्ठया सलय् थ्व म्ये। दुर्गालाल श्रेष्ठ, भृगुराम श्रेष्ठ, पद्मरत्न तुलाधर, नर्मदेश्वर प्रधान थ्वय्कःपिनि त्वाः छगू हे, न्हाय्कं त्वाः। वय्कःया त्वाःया समालोचक नर्मदेश्वर प्रधानया मिखाय् दुर्गालाल मार्साय्‌वया कविता बारे थथे दु। कवि दुर्गालालजुया राजनैतिक आस्था मार्क्सवादप्रति दय्‌पु, वय्कलं प्रगतिवादी कविता यक्व च्वःगु नं दु। तर वय्कःया काव्य जीवनय् वय्कलं यक्व स्वच्छन्दवादी कविता रचना यानादीगु दु। छपु घाःया म्ये न्यने, घाः व घाः जक जुइक जुइकुं जुल स्वयं हे घाः जिपिं। थुलि मि च्याये धुन, पमुयाः जक वयेगु ल्यं दनि आः जिपिं। संगीतकार रमन महर्जन, गायक वीर प्रसाद भन्सारी व पासापिं, रचनाकार दुर्गालाल श्रेष्ठ। न्यनादिसँ, घाः व घाः जक जुइक जुइकुं जुल स्वयं हे घाः जिपिं। घाः व घाः जक जुइक जुइकुं जुल स्वयं हे घाः जिपिं। घाः व घाः जक जुइक जुइकुं जुल स्वयं हे घाः जिपिं। थुलि मि च्याये धुन, पमुयाः जक वयेगु ल्यं दनि आः जिपिं। थुलि मि च्याये धुन, पमुयाः जक वयेगु ल्यं दन थःगु भासं अतगबलें ब्वये मखं। दय्कलं दन थःगु भासं अतगबलें ब्वये मखं। आः जिपिं गय् सुंक च्वनेगु, थुलिमछि दुने गाःदुपिं। आः जिपिं गय् सुंक च्वनेगु, थुलिमछि दुने गाःदुपिं। घाः व घाः जक दीगु जुइगु। तर थ्व थौंया न्हूदिनय् नं खय् भानं असमान छाय्? तर थ्व थौंया न्हूदिनय् नं खय् भानं असमान छाय्? छाय् थ्व छाय् अय्तालिसा ब्यु, सुंक छाय् नयेताः छिपिं? छाय् थ्व छाय् अय्तालिसा ब्यु, सुंक छाय् नयेताः छिपिं? घाः व घाः जक दीगु जुइगु। मां जिपिं थें मृत्यु म्वाये मखु, जिन्दगीया शान म्वाये। मां जिपिं थें मृत्यु म्वाये मखु, जिन्दगीया शान म्वाये। स्यं ल्ह्वनाः देगः दजू थें जातिया अभिमान म्वाये। स्यं ल्ह्वनाः देगः दजू थें जातिया अभिमान म्वाये। वइ दनाः वइ जाःगु जुपिं थें जाय्‌क न्हुतले गाःदुपिं। वइ दनाः वइ जाःगु जुपिं थें जाय्‌क न्हुतले गाःदुपिं। घाः व घाः जक दीगु जुइगु, जुल स्वयं हे घाः जिपिं। घाः व घाः जक दीगु जुइगु, जुल स्वयं हे घाः जिपिं। थुलि मिखाय् धुन पंगुया जक वयेगु न्ह्यःने आः जिपिं। थुलि मिखाय् धुन पंगुया जक वयेगु न्ह्यःने आः जिपिं। भारतीय नांजाःम्ह अमिताभ बच्चनया अबु नांजाःम्ह हरिवंश राय बच्चनया मधुशालाया नेवाः भासं दुर्गालाल माधव साहेबं अनुवाद यानादीगु दु। थ्व अनुवाद ब्वनीबलय् हिन्दी भासं नेवाः भासय् अनुवाद यानातःगु महसुस मजू, थ्वया मूल हे नेवाः भाय् खः ला धइथें भान जू धकाः ब्वमिपिन्सं धायेगु याः। मधुशाला काव्यया नां खः। थ्वयात दुर्गालाल माधव साहेबं सुलिं नामं अनुवाद यानादिल। थ्वया सुलिं काव्यया न्हापांगु प्यज्वः ब्वने। नाइसे क्यातुगु भाव दाखया अय्‌लाः दय्‌काः हये धुन जिं, यःम्ह थ्व हे जिगु ल्हातिं छन्त ल्ह्वना ल्ह्वना थौं त्वंके सलिं। थुलि हे का। दुर्गालाल सरया नेवाः म्ये जक मखु, खय्‌भाय् म्ये नं तःपुमछि दु। सयथरी बाजा एउटै ताल धुंकाः फूलको आँखामा फूलै संसार ला नां कयाच्वनेमाःगु हे मखुत, छझाः थ्व म्ये ला थुलि बय्‌बय् जुल धयां साध्य हे जूगु मखु। छु छाय् गथे खः मस्यू, जिमि म्ह्याय् नं धाल। वया भाजुपिन्थाय् स्वरपिर दुम्ह मचायात न्हिं न्हिं फूलको आँखामा म्ये न्यंकाः थ्यनेमाः। अज्याःम्ह छुं मस्यूनिम्ह मचायात नं थ्व म्यें छु गथे प्रभाव लाकल खः मस्यू। फूलको आँखामा फूलै संसार, काँडाको आँखामा काँडै संसार। फुलको आँखामा फुलै संसार, काँडाको आँखामा काँडै संसार। झुल्किन्छ है छाया वस्तु अनुसार, काँडाको आँखामा काँडै संसार। फुलको आँखामा फुलै संसार, काँडाको आँखामा काँडै संसार। चित्त शुद्ध होस् मेरो, बोली बुद्ध होस्, मेरो पैतालाले हिरै नमरोस्। चित्त शुद्ध होस् मेरो, बोली बुद्ध होस्, मेरो पैतालाले हिरै नमरोस्। राम्रो आँखामा खुल्छ राम्रै संसार, काँडाको आँखामा काँडै संसार। फुलको आँखामा फुलै संसार, काँडाको आँखामा काँडै संसार। टह टह जुन देखौँ कालो रातैमा, जीवन संगीत सुनौँ म सुख पातैमा। टह टह जुन देखौँ कालो रातैमा, जीवन संगीत सुनौँ म सुख पातैमा। सङ्लो मनमा खुल्छ है सङ्लै संसार, काँडाको आँखामा काँडै संसार। फुलको आँखामा फुलै संसार, काँडाको आँखामा काँडै संसार। फुलको आँखामा फुलै संसार, काँडाको आँखामा काँडै संसार। झुल्किन्छ है छाया वस्तु अनुसार, काँडाको आँखामा काँडै संसार। फुलको आँखामा। न्यनाच्वनादिल जनकवि दुर्गालाल श्रेष्ठया 78गू जन्मदिन लसताय् वय्कःया बारे नेवाः म्युजिकय् छतां बेस तःधं ज्याझ्वः। दुर्गालाल श्रेष्ठयात हानं छकः वय्कःया सुस्वास्थ्य व दीर्घायु कामना याना। ज्याझ्वः न्यनाच्वनादीपिं सकलसित दुनुगलंनिसें यक्व यक्व सुभाय् देछाये। थौंया छतां बेस ज्याझ्वः थन हे क्वचाल। थौंयात बाय्, लिपा हानं नियमित ज्याझ्वः ज्वनाः हाजिर जू वये। थौंयात बाय्, लिपा हानं।